सर्वप्रथम सप्रेम सेन जय सेवालाल। आशा करू छु ठीक ठाक वियो। आज तमेन एक दी वाते म केन आरो छु। लारेर एक 8-10 दाड़ेती म सोशल मीडिया द्वारे घणी घणी क्लिपे सांभळ रो तो कि ऑल इंडिया बंजारा सेवा संघेरो जे राष्ट्रीय अध्यक्ष, आपणो आन बान शान, जे रामराव बापूरो अवतार श्री शंकर पवार साहेब जे छ, ये खरोखर रामराव बापूरो अवतार छ। तो जे लारेर 8-10 दाड़ेती साहेबे बद्दल से काई भी करन तम केरे छो कि ई करनाको, वो करनाको, तो ये सरासर झूठ छ। साहेब एकदम ग्रेट मनक्या छ, तो साहेबेन बदनाम करेर कोशिश न करनू, अतस तम थामणू। साहेब ऑलरेडी तमार मुंडा मुद्दा मांडमेलो, जे प्रूफ छ, वो प्रूफ तम मुंडा करो। आपण face to face वाते करा, चाहे बेंगलुरु में बलाओ, चाहे दिल्ली बलाओ, चाहे मुंबई बलाओ। तो ये तीनी जाग साहेब आयेन तैयार छ। तो जे भी साहेबेर बद्दल तम अपशब्द वापर रे छो, वो अतस थामणू चाहे। सो साहेब खरोखर म 10 वर्षेती साहेबेन ओळखू छु। खरोखर साहेब जे छ आपणो रामराव बापूरो अवतार छ। आज आपण सादा कोई भी, कौनसो भी लीडर, पॉलिटिशियन को, कोई भी को, तो एक 10 रुपया खर्चा करेनु 10 गुणा लारांग सोचस। तो साहेब असो स्वार्थे सारू, पीसा सारू, मन पद मळ जाई, म MLA हे जाई, म MP हे जाई, म नगरसेवक हे जाई, हनु साहेबेर मने माई भावना छेई चा। साहेब हर एक भाषाणे माई एकच क, जत मार गोर पर गरीबे पर अत्याचार वेरोच, म समाजे सारू रातन दाड़ आंग धासन आयवाळो एकच मनक्या छ। ऑल इंडिया बंजारा सेवा संघेरो राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय श्री शंकर पवार साहेब। साहेबेरी असे एक एक बोल, असे एक एक कार्य अगर दिटे तो एक एक लोकुन खुशीती हम झूल पडाचा। आज साहेब दुबईती म निवास करतानी हर एक भाषण म साहेबेर सोशल मीडिया द्वारे सांभळू छु। म दुबईती भी म देखू छु साहेबेर एक्टिविटीज की साहेबेर काम वगैरह। समाजेर आपण एखादी कोई बाई बापड़ी धिया कोई सगा सेन गणगोत अगर मर गए तो वो डेड बॉडी साहेब उंदूर सह स्वतः पिसाती एम्बुलेंस करन लास्ट टाइम मार सगा सेन ओर याडी भेने ओर बाल बच्चा ओर छछा पर एक मुंडो देखिए करन साहेब स्वतः खर्चाती ambulance dead body मेलस। आज अतरा देख रे छा आपण, आपण मिनिस्टर लोकू लोगुनी से आपण ओळख छ, बट कोई 10 रुपया काढणो को तो 10 गुणा सोचत। सो साहेबेन जब बदनाम करे तम कोशिश कर रे छो, ई अतच थामणू चाय। साहेब खरोखर रामराव बापूरो अवतार छ। जिस टाइमेन रामराव बापू लीलावती हॉस्पिटलेम वेतो, डॉक्टर उमेश जाधव साहेब आणि शंकर साहेब पवार इंदुन एक वचन देगो तो कि दिल्ली माई झंडा झुलायर छ करतानी बापू अतरा बेमार रतोई बापून ले जातानी वत झंडा झुलाय जको ये दी राम आणि लक्ष्मण केमाचा आपण हमेशा। तो हरेक जे साहेबेर बदलेम तम अपशब्द केरे छो, अतच थाम जाओ। साहेब खरोखर रामराव बापूरो अवतार छ। दुबई साहेब आये ते हम उंदुन खास करन विजिट किदे ते होटले पर जान। साहेब कुणसे न पिसार स्वार्थी सारू काम कर, न पिसा सारू काम कर, न म MLA बन जाऊँ, म MP बन जाऊँ, म नगरसेवक बन जाऊँ, येर सारू काम कर। खरोखर साहेबेन म कतरा भी दलेती धन्यवाद करी, वतरा कमज रिये। साहेब खूब कतो खूब ग्रेट मनक्या छ, वो रामराव बापूर अवतार छ। म साहेबेन 10 वर्षेती ओळखू छु, तो साहेबेर बारेम जे तम अपशब्द केरे छो, ई अतच थामणू चाय। ऑल इंडिया बंजारा सेवा संघेरो राष्ट्रीय अध्यक्ष शंकर शेविया पवार साहेबच छ। तो साहेबेन कृपा करतानी तम बदनाम जे करेर कोशिश कर रे छो, वो अतच थामणू, असो म विनंती करू छु। आणि ऑल इंडिया बंजारा सेवा संघेरो राष्ट्रीय अध्यक्ष हमारो गुरुवर्य श्री शंकर पवार साहेब 100 वर्ष जगिये करन हम पूर्ण दुबईती हम एक वीडियो बनान घालेर कोशिश कर रहे थे, बट थोड़ा सेक परवाती गे को तो आता सांज टाइम मळेनी। तो हमार जय सेवालाल गोर बंजारा कम्युनिटी दुबई वडीती म एक क्लिप तमेन देमिल रो छु। ई क्लिप सांभळन जे साहेबेन बदनाम करेर कोशिश कररे छो, आतच थांबाडो। साहेबेन 100 वर्षे जगेर हम सेवेन प्रार्थना कराचा। दुबई में भी 600-700 लोग छा। तो साहेब उस भाषण में भी पहले ती केतो आवस कि समाजेर खूब हित चिंतन करणु, समाजेर छेचा पर आंग जाणू, काई करेन चाहे आपणे। ये एक एक अ, आ, इ, ई जो बारक्या छेचा परून ई कर देख जू साहेब सिकाव, भूकेन, तरसेन, जे भटकतो हिंडस वोन साहेब सहारो दस, म कनेती देख मेलो छो। तो साहेबेन जे बदनाम करेर कोशिश कररे छो, ई आतच थाम जाओ। अतरा म केतो हुयो, तमारो नानक्या सो एक समाज सेवक, म तो कुणसे पार्टी ती छेई न कुणसे पक्ष ती छेई, तो पक्ष पार्टी नाळी मेलन जे समाजेर काम कररे असे ज्ञानी ध्यानी लोग ये आंग आरे, उंदुन आंग सपोर्ट करो, लार टांग पकड़न खींचेर कोशिश मत करो। अतराच केतो हुओ म आतच थांबू छु। तमारो गोरूरो बेटा नानक्या सो। एकांद वळीवाकड़ा शब्द अगर मारी तमेन गलत लागी हुई, तमार भाई बेटा दोस्त समझन क्षमा करणु। आतच थांबू छु। वजी एक वणा सप्रेम सेन जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। मार गोरभाई कांई केस भागतो। देखो, हम जो वीडियो काढायचा केरी कांई बार ई करणो, हिला करणो कांई छेनी। हमेन खाली कांई बार समाजेरो कोण जो सेवा करच, ओंदर वीडियो काढन पब्लिक कर सकाचा। और बदले कांई बार जो समाजेम कुण आचो सेवा करन, कुण दान धर्म करतो रच, ओंदर हम पब्लिक करते राचा। आज आपण जो भाई शंकर पवार विये, नरेंद्र राठोड विये, राजेश भाट विये, असे काही एक लोक कांई बार समाजे कोण दान धर्म करते रच, ओंदर कांई बार हम कनाई भी ओंदर वीडियो काढन पब्लिक करते राचा। असेन धन्यवाद, धन्यवाद, जय सेवालाल। कांई ओळी वागड़ी फाड़ खोड़े वाला माफी करो, फिर भी समाजेरो कोण काम करच आचो, ओंदर हम जो प्रचार करते राचा। जो आज आपण मिठूलालेरो सेवा करच हरिचंद राठोड भिया, जो कांई बार आपण श्री लक्ष्मी तिम्माप्पारो सेवा करच आपण श्री नरेंद्र राठोड भिया, शिवशंकर भगवानेरो सेवा करच आपण कांई बार भाई जो ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय शंकर पवार भिया, आज से समाजेन ओळखाणी छ, ओ बदले कोई बेजार न करणो। फिर भी कांई बार समाजे कोण आचो काम करच, ओंदरो प्रचार करते राचा। सेन धन्यवाद, धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल। कांई ओळी वागड़ी फाड़ खोड़े वाला माफी करो। फिर भी तम समाजेरो काम करो। जो मनक्या आज रिया सवा चले जाया, पण भी कांई बार समाजेर कांई बार आपण कांई करेचा जको, आपण वाते, आपण बोली, आपण काम हरदे रेच, हरदे लच। सेन धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।